हम तमाम भोजपुरिया भाई लोग के गोड़ लागत तनी प्रणाम करतनी। राजकुमार जी के सौजन्य से भोजपुरी गीत संगीत के एगो ऊ विधा जो उनके लुप्त होके के कगार पर बा, ओकरा के खोज के निकाल के आ जनमानस तक पहुँचावे के एगो हमनी के छोट प्रयास करतनी। हमरा उम्मीद बा कि रउरा सभे के बहुत सुंदर लागी। एकर गायक बानी 85 बरस के जीतन यादव जी। इनका मुँह से इनकर गीत सुन के रउआ सभे के हमरा उम्मीद बाटे कि बड़ा आनंद मिली, रउआ सभे के अच्छा लगी। एक क्रम में हम चाहब राजकुमार जी रउरा आई आ जीतन सिंह जी के तनी फूल माला से स्वागत करी। तनी ताली बजा दो लोग। भगवान ये राजकुमार जी बड़ी ही सुंदर साफा और माला से देखी सभे, आज वीर रस की कहानी भगवान 2018 में मौका दिया। आज हम बक्सर में रिकॉर्डिंग पर गाना गाने का मौका मिला। वीर लोरी को ही वीर है जिनकी पैदाइश वीर शंकर विनाश पिंडी से हुआ, और इतनी वीरता ही किया वो कलयुग का वीर। एक राजा बहुत अत्याचारी 7200 मर्द को कैद में बांध के डाल दिया था बलखान। 7200 मर्दन के वो वीर बांध के कैद कर लिया। उसको मारने के लिए हमारे वीर लोरिक जो बलिया का शेर पान का बीरा खाया, चढ़ाने का तैयारी कर दिया नेवरापुर में। सुमरन तो गावल जरूरी है बना बोलत रहे कहत कवि जे नीचे सुमरी जग धरती के ऊपर सुमरी श्री भगवान दुगर सुमरी डी नगर के डीह प्रकट लगा गुहार। जाग जा सायरो नगरी के देवी थोरख धारा संग हमार माई धिया तो नहीं बान्हा ओझा पान गला करार सवा हाथ देवी धरती बान्हा जा हमार लोटी काया हमार। कोई कलाकार जवरा बस्ती में जाला तो कहे लो जे माँ सरस्वती के वंदना गावतानी। केकर वंदना गावे लो? काली माई, ताली माई, बरम बाबा, गोरिया बाबा, शायर माई। वो गांव का डीह के हाथ जोड़ के विनय करके स्वर के झुकावल जाला। फिर कहते साझे बसे भरवली भोर में बस गए उजियार, उत्तम घाट बसे रब रेखा जहाँ पग ढार दे भगवान। माघ मास उमंग के मेला लाग गई सकरात, जे मरल को था गंगा में देह के पापो गईल पराय, कोयलन दान विपरण के घर घर डहर ललन सुधी आए। सरकार के इस 3.5 हाथ के शरीर हमने के फिर ना मौका मिली आई देखे के। ऐसे मकर संक्रांति अमावस्या पूर्णिमा के गंगा में स्नान करे के चाहिए, तो कुछ अपना कमाई में से दान देवे के चाहिए। हाँ, फिर कभी का कहता, अरे भैया बाए बोहित गोइल दवा अरे दहिना गगिया दररले जाई छूटी गई झिलिया बाबू रे सरजू के सगम जवन बलिया लगोइल नहान कार्तिक महीना भैया पूर्णवासी ददरिया मेलिया के लागी हो नहान जय जय मरल गोथान गंगिया में दहिया के पापो गईल पराय आशीषिया लोटाना जल भरल। सरकार के कार्तिक में के साल में एक बार मेला बलिया के लगेला। वो मेला जे मारल को था गजना में देही के पाप हो गईल पराय आ शीशी लोटा जल भरलन ले जाके बलिया भृगु मुनि के दलन चढ़ाए। पदरे स्थान पर दरदर मुनि के जहाँ बलेश्वर नाथ के बटे स्थान बलिया गांव बस गईल दुआबा बिहिया बना रहे डरसार ऊंच डीह बरमाई नीचे बसल दुधावना गांव 52 टोला बस गईल बभनौली 53 टोला बसल कोईरान 56 टोला जो बस गईल जदवंशी छाट के बसर है हैरान। एक एक मर्द बघेला दूजे पुसल दैव के लाल मारल टाकी 12 बर के लिखनी टरे जोग न बा। गौरा खेती ना होके गिरहती घर घर चलत रहे कुदार घर घर खरल खाड़ा मुंगरा फिरे सांझ बिहान तारी के गरगरा दोनों बर रह सुधार। बाप रे बाप, वाह रे वीर वाह है। वो वीर जब आसे के बीच में सरकार के नेवराजपुर जाए के तैयारी कैले बड़े उनके घोड़ा मिलल बा हरदी में
घोड़ा बढ़े लगल घुर्राई घुघुर बांध दिया सैचार बारे बारे मोती गुहे 1.25 लाख करीमन ठीका घोड़ा साते माह लीलार आ चारी करी कटोरी चारू बहलट टाप में। वाह सरकार के लोरिक बाबू घोड़ा के सिंगार बनौला हन, अपना देही के सिंगार बना रहल बनन। कौन कौन पोशाक पहिरतारन? अरे भैया बयना बढ़न पाली दहीने लिंगवन झुल गइल कटार एने छपन छुरी न बगले में शुरुआ दिल न रहल लटकाई एने धरे न तो पिय लोहा के जवाना में गोला ठरक्का खाई एने बाबू बढ़े न पेटिए अजगर के जेमे सांगो तो बर होई जाए। सरकार के वीर और लड़ाई के मैदान में लड़े वाला पोशाक पहन के घोड़ा के पीठ पर सवार भ गए हन। तेहरुआ बियाह के उनकर जन मेहरारू जमुनी रही है। हरदी में 52 जादू दुनिया जाने 53 जादू में अगम रहे अपार करे लगल सगुने अपने सैया के जाए खातिर रणभूमि में लड़े खातिर के तुलसी के माला लेके बीच आंगन में सरकार के एक पैर पर ठाड़ी हो गई है। कहती है आदित्यनाथ को सैया जिन जन्म दिले बड़ा हमार कर सगुन सैया के डहरी के नेवरापुर लड़े खातिर जाता से नूर हमार। सरकार के उनके देख आंचल में उभरता कि जात देरी के लागी और राजा के मारे में तनको देरी न बाई लुटिहन धन नेवरापुर के गाड़ी पर दिहन लदवा ले के हरदी में धरवा दिहन। सरकार के जवना समय में लोरिक बाबू घोड़ा का पीठ पर चढ़ के जमुनी रानी आरती कैली है। कंचन थार कपूर के बाती आरती रानी उतारत बाई चलल घोड़ा पर खराजी बहल जात बटे लड़कार घोड़वा कुछ दूर चलत बचावा कभी और की तुर्की कुछ दूर चले कुकुर के चार कुछ दूर लामा डेग बढ़ावे कुछ दूर घोड़ा बांध देला ललकार आगा जब घोड़ा गइल है 2-4-5 कोस तो डोहरी में ओकरा के देखे के मिलता खूब विचित्र टटका गोबर भई हगले बा। ओकरा पर गहुवन सब छत्र कह के बैठल बा। घोड़ा उजे नाच करे लागल है कतनो ताजी ठुकावतान कतनो दे टिटकारी बाय घोड़े आगे कदम ना बढ़ावे ना घोड़ा आगे बढ़त के बाद जवनी घड़ी के वार्ता ओही सुनी सभे लगन के हाल ए हमर बाबूजी घोड़ा पलट के फिर हरदी के चल देलस। परल जरनियन के तखली से नैन चढ़ाई कहती है जमुनी जे चनावा तोरा के देश में मरद ये हिंजाड़ा मिलल है ये हमने के ओठ के उठला ली गाल के किरी किरी आँखी के काजर ये हमने का सूरत पर लो भाई भाई लड़े वाला वीर ना है ये छक्का है ये लड़वैया वीर रहित तो पान के जवना शान से बीरा खैले चढ़ जाए नेवरापुर बाजार चाहे माराई चाहे मारी। लोरी बाबू के जब घोड़ा दुआर पाइल है जमुनी रानी जाग कल से हे सैया यही तर तहर पानी बना रही हो तू काहे खातिर झूठो के पान के बीरा खैल हो कि हम जाई नेवरापुर लड़े खातिर के जब हमने के कजरवे निहारे कर तो चुपचाप खात रहता निहारत रहता। कहला जे हे रानी वो बात नहीं खे एगो आश्चर्य घोड़ा देखले बा रास्ता में वो आश्चर्य देख के घोड़ा जन बातन हो जले आगे कदम नहीं खे बढ़ावत रानी फिर सगुन करे लगली है आ कहत जे हे सैया कौन प्रोग्राम बाटे जात हो खाओ जेकरा के टटका गोबर गहुवन साफ छत्र काढ़ के बैठल होखे जाने जे डहरी में बन गई साहित्य हमार जातारा हो ये कह तू भुला गई। घोड़ा फिर लोरी बाबू लेके चल रहन बचवा लब जलन घोड़ा बटे अहिर के किला जाए के नेवरापुर बाजार नदी अगर बहत रहल हो वो नदी के नाम रहल खैरी वो नदी में एगो मुर्दा बहल जात रहल 18-20 वर्ष के उम्र के जवान बिना मुड़ी के और वही उम्र के तिरिया ओकर रोत जात है जार बाजार घोड़ा के नजर पड़ल है जो फिर घोड़ा पलट के चुम गए हरदी में। जमुनी रानी कहली है जो फिर काहे पलटा के ले लो भाई घोड़ा काहे खाती के अरे तहिया ने बोलल हीरो बोलिया के जेकर बाबू बकावा लोरी तरल ना कहतन जे रानी मोर सुन लेबू बियही मन बेने कहल हमार रे कहतन जे रानिया एगो मुअला मुरुदा आ मुरुदा बहरल नदिया में घोड़ा के परी गयो रानिया आना जारिया के देखना रहल ओई जले पलट गयो रनिया आ घोड़ा उरे हमार कहला जे घोड़ा उजर पलट के गइल बा
घोड़ा जात नहीं खे। फेन रानी पतिव्रता स्त्री रहल है जमुनी, जात के तेली घरे ओकर अवतार भर भई रहल ह। रानी फेर से जनबातन सगुन कैली ह, कहली ह जे हे सैया ई जतरा ह, जेकरा के होत भोरे मुर्दा लौक गईल, जाने जे डहरी के दिन भर के बन गईल साहित्य हमार। फेर घोड़ा लोरी बाबू घोड़ा के मुंह में मगही डले बड़ा पान के बीरा, घोड़वा तरमस तरमस घोड़ा बनले जात बटे ललकार। कुछ दूर घोड़वा नीचे छोड़ देला, जग धरती आधा जाता स्वर्ग में मेड़राई। घोड़ा स्वर्ग मार कर रहल बा। जात जात जनबातन घोड़ा सरकार के नदी पर अब जनबातन ओइजा बोलल माई भवानी एकर दुर्गा परल बनाओ। कहली जे बेटा मोरे अलबेला सुघर माना कहल हमार, नदिया राजवा के पूजा खैले बे तो के जाए ना दीही। दुर्गा कहते जे नदिया हमर बहिन हो आ राजवा के पूजा खातिया। राजवा कहले बजे हे देवी नदी हमार दुश्मन पार होके नेउरा पर मोती आवे दीह। लोरिक बाबू कहलन जे हे भगवती तो कैसे तू हमार पूजा खाता रू, कैसे जी पाही लागी। दुर्गा कहली जे हमारा बस के न सौदा बा, चुपचाप घोड़ा बांध के आ ये लुप्त रही जा। 12 बजे नींद में सूत जब जाई नदी, तब घोड़ा लेके तोहके वो पार चलब। सरकार के जब 12 बजल हो, दुर्गा माई जगवली है, ठोकली है पीठ लोरिक बाबू के आ कहली है जे हे लोरिक अब घोड़ा का पीठ पर चढ़ हो आ लेके तहरा के चली हम। सरकार के घोड़ा के पीठ पर लोरिक बाबू चढ़ गए है बचवा आ घोड़ा आकाश मार्ग कैलस। आधा नदी जात जात नदी के नींद टूट गई। अरे जइया जो जन घोड़ा उड़त बाण, नदिया बढ़ल बियर ललकार। भैया जाना थे जय बना पहिया के लागी, आना लोरिक जयहन नेउराए बाचावा आ पूरा हो बाजारी। नदी सरकार के आधन पार भइल बाड़न आ नदी एकदम ललकार बांध के जना था जे घोड़ा के अब धली अब धली अब धली। घोड़ा के पाछा के दम पाछा रोका गईल, आगा के दम नाक फक फक उड़े लागल ह। घोड़वा कहता आ कि हे लोरिक तू भगवती के पूजा देले बड़ो, आई नदिया राजवा के पूजा खातिया, आई दुर्गा के बहिन ह। कह दे दुर्गा मनावो से अपने बहनिया के ना, तब हम चलनी नीचे। लोरिक बाबू विनय कैलहन माई भगवती के कहलन जे सुना सुना माई भवानी दुर्गा मनबू बात हमार, खैलू पूजा चौरा पर पिछिया ठोकले रहलू हमार। आकि हे बेटा जब जब खोजबे करबे खोज हमार रणभूमि में तो गाह चरण तोहार।